जय माता दी। आप सबके बता दी कि कल 20 अक्टूबर बहुत खास ही दिन बा पवन सिंह खातिर, जौन कि 20 अक्टूबर को उनकर गाना फिल्म दोनों आ रहा बा। तो हम आप सबके बता रहा बन कि कौन गाना आ रहा बा। एंगल म्यूजिक से गाना आ रहा बा कल सुबह 6 बजे, जो कि गीत लिखले बानी पवन पांडे जी और गईले बानी पावर स्टार पवन सिंह जी, जौन कि काल सुबह एंगल म्यूजिक से आ रहा बा सुबह में 6 बजे। और आप सबके बता दी कल हर हर गंगे भी रिलीज हो रहा बा, जौन कि आपके तमाम शहर तमाम गाँव जहाँ भी हॉल बा सब हॉल में रिलीज हो रहा बा हर हर गंगे। बहुत ही सुंदर फिल्म बा, जौन कि एमे अरविंद अकेला, कलू, पवन सिंह और स्मृति सिन्हा जी बारी। तो आप सब हर हर गंगे का जरूर देखी कल सुबह। बहुत खास दिन बा कल, जौन कि बहुत ही बवाल मचाए वाला गीत बा। तो गीत के और फिल्म के काल सुबह जरूर देखी। अपने गांव अगल बगल हर एक हॉल में लाग रहा बा। तो ऐसा ही पावर स्टार पे दुलार प्यार देते रही अपन। और आप सबके बता दी कि जौन काल गीत आ रहा बा ई एंगल म्यूजिक से बा और एमे काम कैले बानी रवि पंडित जी डायरेक्टर। बहुत ही बढ़िया गीत बा, बहुत ही सुंदर वीडियो बा, बहुत ही आप सबके मजा आई ई दशहरा में। और लगातार आप सबको बता दी कि कल आ रहा बा गीत, और एक बाद और गीत के एगो हम बता रहा बानी। उससे पहले हर हर के पोस्टर देख ली, कितना पोस्टर देखे में ही मज़ेदार बा। तो फिल्म कितना मज़ेदार हुई, जौन कि पूरा गंगा पर ही बा फिल्म। तो हर हर गंगे कल सुबह आप सब जरूर देखी और पावर स्टार पर प्यार दुलार ऐसा ही देते रही। और आप सबके बता दी कि परसों 21 तारीख के आ रहा बा पवन करे पूजाई, जेमें श्वेता झा काम कैले बारी और ये में गईले बारन पावर स्टार पवन सिंह और खुशबू जैन। तो 21 तारीख के भी आप सब इस गाना के सुनी और लगता रोज हर पूरा दशहरा भर पवन सिंह के गीत आई। तो अगला वीडियो हम लेके आ रहा बनी बहुत जल्द पवन सिंह के अगला गाना के साथ। तो ऐसा ही आप सब काल सुबह प्यार दुलार देखे के बाद पावर स्टार पवन सिंह के। जय भोजपुरी, जय पावर स्टार। सब्सक्राइब माई चैनल।